आज हमारा युवा पीढ़ी कहीं ना कहीं नशाखोरी के चंगुल में आकर भटक रहा है, तो इस पर भी समाज के लोगों का, माँ बाप का, सबका निगाह होना चाहिए। या तो भाई इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, पूरा सोशल मीडिया ल बंद करवा दव, या फिर एला पद से हटवा दव। मैं एकर वीडियो ल देखथंव तो मोर दिमाग में देती मन अलकरहा पिराय ल धर लेथे। ये तो वइसने बोलत हे ना, जइसे टीवी मन में देखाथे नहीं, दारू पियत पियत शराब सेहत के लिए हानिकारक है, लेकिन साला तभो ले ढोकत रहिथे। तइसने उहू ल पता हे शराब सेहत के लिए हानिकारक है, नुकसान है समाज के लिए, आदमी के लिए, तभो ले दारू बेचत हे। अच्छा एडवर्टाइज करथे यार, एडवर्टाइज प्रचार करना एकर मन से सीखे, साला हमन फेल हो जाबो। दिमाग खराब हो जाएगा। मैं एकर कहना हे दाई ददा मन ला ध्यान देना चाहिए। त भाई दाई ददा मन ध्यान देथे चे, का स्कूल जाना भेजना बंद कर दे का लइका मन ला? नहीं ते बता ना भैया। तेरी बहन का।